से ओझा जनक तुम एई सफर पर को केबे आसी नथिले हला पा आज प्रथम थर बा देखिबा को पाउछे ना हाँ ले बोला अपा से ओझा जनक किए अब एठुको कोन पय आसी छथि तुम संपूर्ण बाबरे तांको परिचय पचारला मु सेठी अपेक्षा करूछि ठीक अछि ला अपा ताले पचारला ले अपा शीघ्र फेरी आसीबा म हां हां ए चूड़ी ने गो चूड़ी हे चूड़ी ने गो चूड़ी ये लाल लाल चूड़ी हल्दिया चूड़ी पोंडरा चूड़ी सगवा चूड़ी ये टाइट चूड़ी ढीला चूड़ी फिटिंग चूड़ी रकम रो चूड़ी ने गो चूड़ी हाय गो ए चूड़ी वाला ए चूड़ी वाला हाय गो ए बुढ़ा तो दांत कई बारे ननी बुढ़ा बोलू चिरे ए ओ एते जस्ते चिलोचु कण पाई ये मत तमर गोली के छेगो चूड़ी नियारे ननी चूड़ी ए होजा ओ जानिछ नी जानला मते तो चूड़ी हाँ जमार भालो लागेनी केनता कतक भल लागसी मते से लंबाटा तोके लंबाटा भल लागसी हाय हाय केड़े डेंगोटा भल लागसी मते ना हां भीतेक डेंगटा गो ओहो बेले से गजरा पोज बाटे लगई हे बाटा तो से लंबाटा गजरा ओहो सेटा अछि होय पोज बाटा भीतेक लमी थिबा हेटा तो ओहो ए पूरा डेंगनका ओ गो एपटे देखु न किया हां मते ना हां अमो भौणी मानक मा हां काला रंग चूड़ी पिंदिए पाई ये मोना तेन मार के कलियाटा भल लागसी करे हाय ए ओ औ जानि छ हां औ जानि छ हां से बोझाटा कण बइते चलिबा ए बुआ उतरा छन हाय हाय अले ए भौणी कुआडे गले मा ए बुढ़ार बोझाटा ओले दो न आगा बुढ़ा ये बुआ उतरा एक नंबर ना छुरे ननी एक नंबर बुआ देखनु पूरा काहे पूरा टिहली मारी दउ छरे ननी हेले आजा तम परिचय मोर परिचय सुनबो तारे ठीक আছে सुन हेंता हेले औना मोर ना होछे टुंगुरु भोला আর নিজর মাই জীবন কে নিজে संभालो আর মোর ঘর হচ্ছে ছত্তিশগড় দেভোগ ব্লক বরকানি হেলে ননি তোর পরিচয় টিকে দেলে ভল হেতা রে हेले आजा ও आमे तो चारि भौणी अछु হই গো प्रथम कागु पचारिबा पचारि नियमा ঠিক আছে রে ননি ঠিক আছে বুয়া মুই ভাবুথিলি গোটেক বলি কর চারটা মার অফার দি দেলা রে বুয়া গোটেক বি তো সেটিং করি পারবি যদি সেটিং কলি বেলে ফিটিং করবি আর ফিটিং যদি হিগলা বেলে ফুল টাইট ও নো আপরে ঘরে নি করতা খালি গুলা রাতি বেটি इंडिया से ना हरी गोला वाल को मुई बुढ़ा कम सोले वाला नहीं हरे रे बुआ देखो तो ई बाटा धांगरी देखी करे गली ना मुई रसिया बुढ़ा पूरा पूरी किंदरी खेल बाटन आराम करसी देख नु ननी हेंगा डुमा पूरा पूरा ढक देखू छे जे ए ननी झित्री मुड़ी ओ नो होय रे ननी झित्री मुड़ी गए भोटा टेगु माछ वाह नहीं सुनवारी
গো ননি তোর না কাই না রে এ বুড়া এ বুয়া বুড়া নেই বল এ বেবি মোর ভিতরে পুরা ঠেঙ্গুয়া ভর্তি করেছে রে বুয়া এ আজা ও मला सुनिबा होय गो ए आजा ओ आपण सा क्या फुलारा डाला आपण सा क्या फुलारा डाला हेता मागले कंटा द मुल्ला कंटा मारा बुआ गो घुसरी टणी काय बोलू छे आ फुलो सा क्या फुलो डालो एंता मांगले केंता दम लोखे टोंगिया मा लोके बुआ दर्पण देखिचु तोर मु केंता दिसुचे जी 150 रुपया देगा 150 रुपया तारु बेसी नहीं जुरी ननी हला बुझुछु तो ननी मुखी गुड़ार बिजली बत्ती स्विच टिपी देले जलसी हां हां मुखी गुड़ार बिजली बत्ती स्विच टिपी देले जलसी तोर एंता गंदी मुला मने ननी আমার পুজারি গুড়ার ভাই মন के लाइन मारी आले पोणे खुली कर मारती ननी हां तोर ना काय ना छने को ए आजा मला हचना बिजुली ए बा वाह ए तार ना हो छे बिजुली আর এটা কা যদি মই বিয়া হবি ই তো মোর ট্রান্সফরমার দেবানো পুরা পুরি জালি বুয়া নেহি পারে বুয়া ভাবুছে মই তাকে বড় করি করে ঘরে বসাবি বলি নেহি পারে বড় বসালে যেতে বেলে মোর চার্জার গেঞ্জিবি চার্জার গেঞ্জি দেলে আরে বুয়া পুরা কুরকুরা না বুয়া এটা বিজলি হে বাটা যা তুই চালি गोटेक तो सरला एतटा नुलिया खाइला पर लागला और गोटेक देखसी केने केने ये बा भुसकी घोना देख नु तार घोना के केड़े मोटा के मोड़ई से हो लगे जे मुई भी कम बुढ़ा नहीं से जे लगे देखसी घोना हे न बात सी चोना और जे न देखसी उकला खाना से न पासी मोड़ मर्दना अति लगी तो कोई सुनवा के हमारा राज्य सारा देखो रे देखो हाथ रे देखो देख नकिया बुढ़ा कंदरो से ना ठीक আছে ए ननी भुसकी बुआ खाई खाई हेला भुसकी यार नहीं पारू छे उसकी जगह जानी कर देबी मोर ठेंगा के संग ठुसकी ए ननी अरे चाली गले मोझरुड़े अरे चाली गले मोझरुड़े फांसी जैसी का दो हो कहीं जे हेसु को दो गदरे पर भुसकिलो दो कहीं जे हेसु को दो गदरे पर भुसकिलो दो ई बुआ एता के काली सुंदरी देता धरला की रे बुआ हती लागे सुनबार नहीं ये लेफ्रेंट है तक दबा के पड़वा मुई भी कम गुनिया नहीं सहे बास्कुटो कुकरा को लुट पुटो ये नुनीर देवता सुबह छटपटो ये बुआ मुई भुसका के तू भुसकी एंता बत्र चुमा मारबी नहीं पर उसकी कते की गो होय गो जे ननी हां तोर ना काई ना गो मन ना सुनर काना करबा गो वाह तोर ना सुनले विद्यारान पुजारी गुड़ार पिला दुईटा सेटिंग कर देबी हला सते की गो होय गो तोर ना काई ना मन ना सुनबो होय गो ए जा बटर पतला केंदू बेटा बुटी करे खौता बटर पतला केंदू बेटा बुटी करे खौता ई तोमार बुचका ने काना नि चौजा हमके टिके देखा होता
আনিছে দেখবো কেন ওই গো গোল গোলটা লম লমটা আনিছে এটা পুরি কানা গো ইতি বি ঢুকাই হবু আর ইতি বি ঘুরাই হবু বেলে চুড়ি আরি গজরা শুন হ্যাঁ তাহলে ঠিক আছে গো হরে রকম রকম চুড়ি মুই আনিছে গো ধাগরি ইয়ে মা সস্তা করে দেমি তোমার চেহারা দেখি করি সতে কি গো হয়ে গো আরে চিপাটাকে ঢিলে নেবু কহ গো সুন্দরী চুড়িবালা আমি বিকি আনিছে তুমি নিও গো বাছি করি এ ননি হ্যাঁ রকম রকম চুড়ি মুই আনিছে গো ধাগরি রাস্তা করি দেবি তোমার চেহারা দেখি করি রকম রকম চুড়ি মুই আনিছে গো ধাগরি রাস্তা করি দেবি তোমার চেহারা দেখি করি পাটাকে ঢিলা নেবু কহ গো ধাগরি চুড়িবালা আমি বিকি আনিছে চুড়িবালা আমি বিকি আনিছে তুমি নিও গো বাছি করি চুড়িবালা আমি বিকি আনিছে তুমি নিও গো বাছি করি জানলু ওই গো মুই কে করেছে যে তোর নাই থর টিকে কহ মন না শুনবা কায় হই গো এ অজা গত গছ মুংনা গছ কে হলা গত গছ মুংনা গছ আর আমার চেটা ধাঙ্গরি করে ই গাঁর পিলা মানে পচ পচ এ বুয়া গছ তো গছ মুনগা গছ কায় আর ই গন্দ্রি মুলার তোরা তোরা আমার ভাই মত একবার পচ পচ কায় লাজ নাকি হিনস্তান ঘোড়া করতি ঘুসরি টনি তাই সে এ মা মুই ঘোড়া করছি ভাগ নি খায় ভাগ খাব কে দেলা টন গু গু গন্দবা বলি এই পারে এ বিড়ি পিস যে গনসি কেন সেটা কোয়ালিটি ননি বিড়ি ফক ফক ঘিচবু কান বাটা আঁক বাটা নাক বাটা আর পারুচি বুলার কেন কেন বাটা ধুয়া বার করি পকাবু জানুছু তো ননি যেনতা দিছুছু কায় বলছু তোর মুয়ে খালি হে ডিস্টেম্বর খালি ছাপি হিছু জানিছু তো বিনা মেকআপ তে যদি আসবু বেলে আম ভাই মত তোকে কাটা আমার পুজারি গুড়ার কুকুর দেখলে বিনা কে লাইন নেই দে জানিছু জানোনি গো তোর না ছনে কো মন না শুনবা কায় হই গো মন না হচ্ছে বর্ষা তোর না হচ্ছে বর্ষা আর মোকে বেশি নেই তোরসা ও তোর গাল দুইটা হিছে অর্ষা আর তোকে দেখলে বেলে মোর পুজারি গুড়ার ভাই মানে খাইলা বেলে মনে মনে জিবা বড় বড় দুই গরসা আর বেশি নেই তোরসা আর তুই খনে হেনে সরসা বাই আই লাও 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 দেখিও সরলা এতটা কুরকুরে খাইলা পর লাগলা আর গোটেক দেখছি কেনে গেল রে এ রানী ছাড়দি মানে কেনে কেনে গেল এই ওই ঠাটো ননি ঠাটো এ ননি সিরলি গুড়েন এ বাহ দেখ নেই শুনবার ওই গো এ কলিয়া কেছো এই কচা মরিচ नहीं सुनवार ई कच्चा मरीच के राख कर बिया का चाप बिया कहला जा
দেখনু সতে কি তার অন্ডানে ডেণু সাপ কর সমি যাইছে কি ডেঙ্গরটা সমি গলা পরা খোঁটা খালি টিও বিটো একা করছে বুয়া গো এ আজা হ্যাঁ আমার কুকুরা ভকুছে না বেলে অন্ডা দেবা এবে ননি এ ননি পেটি দে অন্ডা দে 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 জলদি অন্ডা দে অমলেট বানাবো দে অন্ডা দে অন্ডা দে এ আজা ও মই যদি ସବୁଦିନ ଅଣ୍ଡା ଦେଇ ବେଲେ हाँ ମୋ ଦେହ ଭଲ ହେଇଯାଏ କେ ये बा भोर में बाद निकल टैबलेट मिलू चे टेंशन नहीं नहीं का आज दे। अंडा नहीं देना अंडा अंडा दे सारी गला ना ये बात करो थिलु बेले अंडा देबु ना सियोर हला एबे केनता करो थिलु हेले आजा ओ मते कान पे डाकी छा सही कथा कहू ना ये बा तू एक अंडा दे आगो अंडा दे ना ना ए आजा ओ जानी छा ना हाँ तुमको देखी ना मते हाँ। किछ कहबा के इच्छा होची ओहो थो ननी ठिया अंडा नहीं दीदी तो देखो छेरो अंडा जदी फाटी फुटा गले बेले बड़ा मुश्किल ही जिबारे इटा केन को अंडा पर दिसुचे बुआ ए ननी इटा काय अंडा देलु नहीं जाने माछी रे अंडा चेरे मुई छेल अंडा बोलुथिली ननी जे एत की उमरो जन भट कर पकालु इटा पैम्पास में धीरे धीरे को छालु केनता एटा प्लास्टिक अंडा गो नहीं फाटे जल्दी प्लास्टिक अंडा होए पैम्पास पिंदी प्लास्टिक अंडा दी पकोचे इटा पैम्पास दी जंता साटा मने तू करी पकाले देता फुली जैसी अंडा देले में धीरे करतले लई जैसी नेरे ननी ई अंडा के हंता ले मुई रखुचे मुई उस्मा बिना हला ठीक अच्छे अंडा के मुई उस्मा भी रखुचे जे ननी हां तोर ना छने को हेले आजा ओ प्रथमे ना मते तुम पाखो के जीवा को पड़ीबा मोर पाखे आवा के पड़बा लागु छे भाई मलेरिया जोर धराबा हेले आजा ओ तुमको देखी ना मो छाती भीतर टन्ना कौन गोटे हे जाउची ए बा केटा होचे गो ए आजा ओ मो छाती भीतर टन्ना कभी कैसा होचे बा कौन मो छाती भीतर टन्ना ए अच्छा ए बुआ पुजारी गुड़ार दादा मने मोके नुआगड़ा हॉस्पिटल ले नियो बुआ मोके मलेरिया जॉन्डिस टाइफॉइड सब प्रकार ज्वर ही गला बुआ इटा जेंता करू छे बुढ़ा तो बुढ़ा ठेंगवा पिले भी केंता हिची रे हिचे ननी बुआ इटा केंते सिखलु बुआ आउ गोटे कथा कहबा ता मु भूली जाइथिली मां डरे मको ए अच्छा ई मछेरा ने अच्छे गो जादू अंदरे बुआ सचुनी मगरती नाई मां तांकर साना भौणी खतिर लगे तोर मुड़ भर्ती उकुनी नाई ता गोटे अकणी भी नाई मां ओहो
ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନେଇ ପାରୁ ଏ ଅଜା ଇ ମୋ ଚେହେରାନେ ଅଛେ ଗो ଜାଦୁ ଇ ମୋ ଚେହେରାନେ ଅଛେ ଗो ଜାଦୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନେଇ ପାରୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନେଇ ପାରୁ ଦଉଛେ ଇସାରା ଏ ମୋର ବାଉରା ଝୁରି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ଦଉଛେ ଇସାରା ଏ ମୋର ବାଉରା ଝୁରି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ତୋ ଦିଲ ଭିତରେ ରହିଯିବି ଜାଣିଥିବୁ ଏ ବୁଆ ନନି କଟେସନ ଏ ଅଜା ଓ ଇ ମୋ ଚେହେରା ନା ଅଛେ ଗো জাদু ଇ ମୋ ଚେହେରା ନା ଅଛେ ଗো জাদু ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନେଇ ପାରୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନେଇ ପାରୁ ননি তোকে যাহা লাগুছে খসু খুজরি হিচে হেতি লাগে ছটপট হচ্ছে বেশি নাই মা হ্যাঁ হেতি লাগে তো জাদু মইলাম রখিছু আর মোর গাগর ভর্তি আছে জাদু মোর চেহারা দি আছে জাদু মোর গাগর থি হিচে জাদু আনুছে পারুছে দেখিতে লগে যে জাদু মু বলুছু হেলে অজা ও তুমি ମୋ ନାଁ ଶୁଣିବ ପାର হয়ে তোর নাচ না কো ଏ ଅଜା ও ମୋ ନାଁଟା ହେଲା হ্যাঁ ଟିକି তোর নাটি কি ହଁ আনিছে মুই চুড়ি বিকি ସତେ কাহার লাগি যাউছু তুই সুখী এন্তা পত্রে ধরি করে দেবি ঢুকি দুখলা কি নাই দুখী রে ননি কইবু আজি রাতি ননি যাহেনে ধনে হেলা ভাই ক্ষীরমল খাইলা পর লাগুছিল না যে হেলা কা করব দাঁত কি রাখাই দেলা হো গোলা আর গোটেকে দেখছি ও ননি এ ননি হে ননি ই বাটা नहीं जासु मुई आइबी का ठीक আছে যাউছ হে লগে ভাল কাটা দাও হো ইবটা মার নি কাই বন ওরদে এ চন্দা ও এ মা এ ও ଏମିତି ମୋ ଇଜ୍ଜତ ସବୁ ଲୁଟି ନେଲି এ বা ଏ বেশি বেশি নে 30 টাকার খালি লুটলি হলো କ'ଣ ହେଲା 30 টাকা লুটলি বেশি 30 ଟଙ୍କା হয়ে ଏ ବୁଢ଼ା ଓ ଆଉ ଥରେ ସେମିତି କହିଛୁ ନା ହଁ। ଚିହ୍ନିବୁ ମତେ এ বা
नचना ना तो नाचन को ना ना हाँ जमानो हाँ हाँ केंता से हला ए बुढ़ा ओ मते कान पे डाकिले से कथा को हाँ तोर नाचने को हो ए ओ ना सुनी बुना ओए ए अच्छा कणे एते शीघ्र नाटक कहि देबी ना আর কেসে নাই, নাই। তলির পিজিবু তাকে हाय কিছু না বেটি জিবু से आड़ी जीबी मां হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে जोटी कण करंती হ্যাঁ जोटी গোবর বেটন্তি छी छी কেটা সে कथा ওহ টুরু লোক করন্তি हाय ঠিক আছে হও इले ঠিক कण আছে करबी হ্যাঁ तू तो जण बूढ़ा मानिसा হ্যাঁ ए ও ना ए पटे हेबु ना ए पटे हबु मां হ্যাঁ এ বুয়া छी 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 মুই छी বুড়া হেলে কা হেলা तो मोरारे लाज नहीं मां এ বুয়া তেতেল গজাতে বুড়া হেলে কা করবু নে ননি তার খোটা আরু জিবা কাই রে ए तो पर मड पडिलेस ना किछ हबना এ বুয়া হে মা मते त किछि लागुनी হে বুয়া যদি নেই হবার বেলে ননি মুই হচ্ছে ঘড়ি সরব এখানে ইস্তেমাল করো ফির বিশ্বাস করো सता ওয়ে छी रे मां ওহো ए बुढ़ा ও छी छी এ মা চিয়া ধরা নেই করনা তোর নাচনে কো ए बुढ़ा ও जानिछु ও ए पटत पटा कुल पटा आहुरी पटाटे पटत पटा कुल पटा आहुरी पटाटे एकला कुकड़ा आस्कु बुढ़ा कहली कथाटे ये बुआ जनता पूरा ऑटो में पूरा ढसक ढुसुक काका करते बुआ हाय ओए, नाइ टाइगर बाबा जननी का पटा कुरलू पटा का पटा हाय, बोले हाय। मैं परीक्षा पटा बोलू थी ना सता होए ननी ये लाल गोलो गोलो पलसा फूल दुर्गे दिसे लालो लाल गोलो गोलो पलसा फूल दुर्गे दिसे लालो तोर एंता भांगरी देखी मोर भाई मन कर नित्री पड़ू छे लालो ए बुढ़ा ओ जानिछु हाँ ए पतर पतर पन पतरा पतर ऊपर गुआ पतर पतर पन पतर पतर ऊपर गुआ ए बुढ़ा ओ ए पूजार गुड़ा पिला मन मत बाबूचा नवा नवा ये ननी हाँ ए नड़िया ऊपर तीनटा कोना सेदिन झरुचे पानी हाय। नड़िया ऊपर तीनटा कोना सेदिन झरुचे पानी सबै जाने छरमी पुजारी गुड़ार पिला बोली हाँ। तुई ग्यारंटी पटबू रे ननी ए अच्छा ओ आहुरी जानिछु हाँ चीमा ओ लाज मानुची होए ए ओ ए कुकरा चरला खेते कुकरा चरला खेते बाची बाची मनस्कार भी जीवन के भापाते ठीक আছে এটাকে খালি ইনকমিং কল ফ্রি আছে না হেলা যেতকি পারুছ কর ইনকমিং কল বুয়া हाय বাঁচি বাঁচি মনুষ করবা জীবন থিবা পথে বেলে এটা পারুটি ফ্যাক্টরি না বুয়া যেতে ওটা নিকট ঝপালে বি হেসকে সম্ভালবা আরি ए पटे कले से पटे मां হ্যাঁ सेटा জানি करे जानी ना हां ওহো যে তোর না ছনে কো मना হয়ে ए अच्छा ও मना हेउची হ্যাঁ मना हेउची फुला তোরটা হচ্ছে ফুল ए अच्छा ও ए घरे जेते लोक अछंती হ্যাঁ ए गुड़ा करंती मते केला मां হ্যাঁ এ বুয়া তোকে আম বুড়া দাদা মানে খালি করন্তি গেল না ওই তোর না হচ্ছে ফুল তুই হউছু এক নম্বর মাল আর তোকে আমার পুজারি গুড়ার ভাই মনে করুছন গেল এ ননি আর ডেরা ডুই নেই করে ননি আ তুই মুছন হামা লাড়ো গেল ননি छिरे কথাটা কইবি কেন हां আরে নাই পিঁধবু লাল শাড়ি আরে নাই পিঁধবু লাল শাড়ি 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 নাই পিঁধবু লাল শাড়ি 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 নাই পিঁধবু লাল শাড়ি ফুল পকা থড়ি রে হায় রে হায় রে হায় রে মোর গোলাপ কড়ি হায় রে হায় রে হায় রে মোর গোলাপ কড়ি লাল ব্লাউজ লাল সায়া হায় রে লাল ব্লাউজ লাল সায়া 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 লাল ব্লাউজ লাল সায়া তাহার সাথে জুড়ি রে হায় রে হায় রে হায় রে মোর গোলাপ কড়ি হায় রে হায় রে হায় রে মোর গোলাপ কড়ি
ননি ସବୁ ଖେଚଡ଼ ମଜାକ ସରଲା ମୁଇଁ ଯେନ୍ କାମ ଲାଗେ ଆସିଛେ ସେ କାମ ଟିକେ ମନ ଧ୍ୟାନ দি କରସୁନ ହେଲା ଏ ଆଚ୍ଛା ଓ ତମେ ତ ଚୁଡ଼ି ବିକି ଆସିଥିଲ ହଁ ସେଟା ତମକୁ ଚୁଡ଼ି ତ କାମ ବିକି ଆଣିଥିଲି ସରିଗଲାଣି। ନା ହଁ। ହେଲେ ଗୋଟେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କାମ ନି କରେଇଥିଲି ଏ ଆଉ ସେ କାମ ହଉଛେ ତମେ ତ 4 ଜଣ ନନି ପିଲା ଅଛ ହଁ ତମର ଭିତରେ আর ଗୋଟେ ନନି ପିଲା ଥିଲା ସେ ନନି ପିଲା କିଏ আর କେନେ ଗଲା ଏ ଚନ୍ଦା ଓ ଖବରଦାର କହି ଦଉଛି ଆଉ ଜଣଙ୍କୁ ଖୋଜୁଛୁ ନା ହଁ ଜାଣିଛୁ ସେ କିଏ କିଏ ତୁ ବୋଧେ ଜାଣିନାହୁଁ ନିଗୋ ବନି ଜାନେ ସେ ହଉଛନ୍ତି ଆମର ଏଇ ସବରପଲ୍ଲୀର ରାଜାଜୀମା ଓହୋ ଯେ ତମର ସେ ରାଜ ଜମା के मोर भंजा संगे सेटिंग ही परबा के ଏ ओ ତୁ ମୁଣ୍ଡ କଣ ପାଗଳ नहीं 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 ତାହେଲେ तो मोर राजो जमा लगी मोर भंजा के सेटिंग माने बिहा करबा लगी मागी ऐसे ଜମା ନୁହଁ केनता जो मानु ନା ନା ହେଇପାରିବନି ही परबा ଏ ଓ ରାତେମି କୁହ ତ ଭଣିନି ଦେଖିବାକୁ କେମିତି मोर भंजा पूरा गुलाम मुला हाथी भोलिया ଏ ମା ହାତୀ ପରି हाँ ଏ ବୁଢା ଓ ଭଲରେ କହୁଛି ଚାଲି ଯା ମା ए बुआ आगो सेटिंग कराई दो तापर चली जीवी हला ନାଇଁ ନାଇଁ ହେଇପାରିବନି ही परबा ନା ହେଇପାରିବନି ही परबा ଏ କଣ ପାଟିରୁ କିଛି ବାହାରୁନି ମା ଏ ବୁଢାକୁ ଧରୁନ चलो चलो धरो माँ ପରିବେଶିତ ହୋଇଯାଇଥିବା ଦୃଶ୍ୟ ଗୁଡ଼ିକରେ